जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी व्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। थोड़ा से तबीयत खराब हो गई दोपहर में, अप डाउन अप डाउन होत रथे तो अच्छा नहीं लगत रहिस हे, लेकिन दवाई ववाई खा के अपन तबीयत ला ठीक करे हूँ संगवारी हो अभी, काबर कि आज एकदम स्पेशल दिन हरे मोर बर। अउ का स्पेशल दिन हरे आप मन ला वीडियो में पता चलही धीरे से। तो चलो, अभी बाबू ना इंतजार करत हे अपन पापा के, बाबू के पापा आने वाला है, फिर मिलाहूँ आप मन से भी। और बहुत दिन के बाद देखो संगवारी हो, एकदम अच्छा से तैयार हो हूँ मैं हा, काबर कि आज एकदम स्पेशल दिन हरे, एकर कारण बस साड़ी पहनना बाकी है, तो साड़ी पहनहूँ, बाबू के पापा आही ओकर बाद। तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो आप मन हा। ले बैला, अभी बेटा क्या कर रहे हैं? पापा का इंतजार कर रहे हैं, है ना? पापा आने वाले हैं, तो मैं पापा का इंतजार कर रहा हूँ मम्मा। मेरे पापा आने वाले हैं, है ना बाबू? और सीटी बजा रहा है। कैसे सीटी बजाता है? कैसे पाउट बनाता है बेटा? ऊ करके, ऊ। ज्यादातर सोत रथे बाबू हा, अभी देख पाउट बनात हे। काट दो। आईब्रोज नहीं है, तब मोला अब्बड़ झन बोलत रहिस हे, बहुत तीखा खाए होबे कहिके, लेकिन मैं तीखा नहीं खा हूँ, फिर भी बाबू के आईब्रोज नहीं है। जी आगे दे। इंतजार करत रहो कतना देर के, लइका इंतजार करत करत सो गे। ए दे, लाए वाले। एती पढ़ाई करत हे। तो संगवारी हो, मैं बताने वाला रहूँ आप मन ला कि आज कुछ स्पेशल दिन हरे। तो आज हरे मोर पति जी के बर्थडे। हैप्पी बर्थडे। वैसे मैं बोल चुके हूँ रात को 12 बजे में। तो संगवारी हो, हमन बेटू मैं ना पहले विश कर चुके रहेन ला, 12 बजे तक जगत रहे, बेटू भी जगत रहिस हे, तो वो भी हैप्पी बर्थडे पापा बोल चुके हैं। अभी सो हे वे, इंतजार करत करत सो गिस मोर बेटू हा। और मैं तो एला गिफ्ट दे चुके हूँ 13 तारीख को, 13 मार्च को पहली से, है ना? Thank you कर बर। धन्यवाद संगवारी हो, इधर विश करो कर बर। बहुत सारा विश कर देना संगवारी हो मोर हस्बैंड जी ला। आज के दिन से ही ना, मैं कितना साल हो गया मोर ब्लॉगिंग करा? 3 साल। हाँ, आज के दिन से स्टार्ट करे हूँ। जे मन ला भी पता होही, वो मन ला पता होही, कौन कौन ला पता है कमेंट करके बताना। आज के दिन से स्टार्टिंग कर रहा हूँ मैं अपन ब्लॉगिंग के। अब वो जलने वाला है। 2 साल कंप्लीट। 3 साल। 3 साल। 2 साल के 3 साल? 2 साल ही हो गया। 2 साल, हाँ। 2 साल, हाँ, 2 साल कंप्लीट हो गए संगवारी हो। और आप मन मोर चैनल में अगर नया हो तो जरूर से सब्सक्राइब कर दू और लाइक कर दू वीडियो ला। और अभी हमन छोटे मोटे सेलिब्रेशन करने वाला हन, ठीक है? तो सजे ही नहीं, क्या सेलिब्रेशन है? केक काटो बस। केक कटही। अब तो बड़े हो गए, अब बाबू बर सजही। हाँ, हाँ। हैप्पी बर्थडे बेटा, जन्मदिन बहुत बहुत तो संगवारी हो आज और Thank you, thank you, thank you. और फ्रूट्स वगैरह लाए मोर पति जी। हैप्पी बर्थडे बोल बड़े पापा। हैप्पी बर्थडे बड़े पापा। गला मिल। Thank you, thank you. तो चलो संगवारी हो, केक काटथन। अभी मैं साड़ी पहने, एकदम गर्मी लगत हे उमस वाला। संगवारी हो। फाइनली मोर अभी बर्थडे मनाने वाला है, टाइम होने वाला है 12 बजे, तो बर्थडे का मतलब नहीं, कभी पहले मना लेते हैं। चलो जल्दी से केक काटथन संगवारी हो, समय हो गए। थोड़े से ऐसी बलून लगा दे हे सूर्यांश के डिमांड में। सूर्यांश बाजू में बैठे हे, देख। छोटे से केक, काबर कि अभी कोई ज्यादा केक नहीं खा सके, सब लइकोरी हे, एकरे कारण छोटे से केक ला हे। सूर्यांश देखो बहुत बेसब्री से इंतजार करत केक कटे। हैप्पी बर्थडे नहीं बोल रहा है और हैप्पी बर्थडे। बस हैप्पी बर्थडे। और शिवाय। यहाँ पे शिवाय। शिवाय, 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 शिवाय। वहाँ पे अविश। अरे यार। संगवारी हो, अब देखो अपन बड़े भैया के हम तिलक लगात हे, है ना? काबर कि कैमरामैन बने रहिसे मोर पति देव हा। और यहाँ पास केक के मर्डर हो गए हे। चलो। ले, इधर खवा देना। नहीं खाएगा? चॉकलेट हम, ए ले, चल खा। मोर लइका सबसे ज्यादा एक्साइटेड हे संगवारी हो। चॉकलेट ला खाहूँ, चॉकलेट। वो खाना नहीं खाए हे ना, केक खाहूँ कहिके। हाँ। जमहा जमहा खावय। तो कैसे लगा हरीश के साथ बर्थडे मनाकर? बर्थडे बॉय को पूछो। मम्मी पूछो ना। मेरे को तो अच्छा ही लग रहा है। अब दे भाई, अभी अपन दादी के पास। अभी पापा, वो अभी इसके फर्स्ट बर्थडे है ना, पापा दे रहा है। क्या हुआ? छोटे से बेटे सो गए हैं। बैठ जाओ ना बेटा। ये डंडा मंगाया था। ये लो। थोकन दे दे राहुल, दे दे, खाए चल। ये लो। तो धरना तो नहीं है। मेरे को एकदम छोटा सा खिलाना। फ्रिज वाला है ना। देखिए बाबू, मैंने कहा कि छोटा सा। संगवारी हो, आज मोर बड़े पापा के हैप्पी वाला बर्थडे रहिस हे, तो आप मन ह सब कोई बड़े पापा ला हैप्पी बर्थडे विश कर दो, है ना? मैं भी बड़े पापा के साथ पहली बार बर्थडे मनाया। कैसा लगा? और मम्मी के बर्थडे के दिन सो गया था लड़का। तो संगवारी हो, मैं अभी गिफ्ट देना स्टार्ट कर दूँ। स्टार्ट कर दो, मतलब सब कोई बारी बारी गिफ्ट सेवा करते हैं। सब कोई बारी बारी गिफ्ट। रिटर्न गिफ्ट है ये, आपका रिटर्न गिफ्ट है। और एक ठो गिफ्ट, जब आपको पहले पर हाथ गंदा है लेकिन भैया। हाँ यार। हाथ गंदा है। कपड़ा देना पूछे बना। कौन को? गिफ्ट? काली दूहूँ बेटा तोला। एक ठो गिफ्ट दे चुके हैं दे। और ये सबसे बड़ा गिफ्ट। अब ये हुआ मेरा। नहीं, दोनों का है। वाह, गिफ्ट भी मेरा है, देखो। अब ऐसे भी मेरा है। हाँ, पापा बोलेगा सबसे पहले। हाँ, सबसे पहले पापा बोलेगा। अब हम लोग भी गिफ्ट दे देते हैं बेटू के साथ वाला, है ना बेटू? पापा। ये लो, गिफ्ट। अच्छा, ये मेरे को गिफ्ट है। हाँ। तो भैया रिटर्न गिफ्ट दिस हवे। खोल के देखहूँ संगवारी हो थोड़ा देर के बाद। अपने के सब केक खा ली। रुक ना। एक झन के बस कमी है, आप मन पूछहू, एकर पति के दराज। हाँ, वो पति के, पापा कमी है, पापा ना बेटा। तो अभी कहीं काम से गए हैं, आने वाले हैं, तो कल आपको देखने मिलेंगे, मतलब कल देखे बर मिलही। आप मन पूछतेव संगवारी हो, तब बता देतेंव। सबसे अनोखा गिफ्ट दी हूँ नहीं आपको। लाइफ टाइम फॉरएवर वाला। मेरा भी है भाई, मेरा भी है वो। वो तो गिफ्ट दिए ना, मेरा हो गया पूरा। तो संगवारी हो, अभी हमन थोड़ा देर के बाद गिफ्ट ला खोलने वाला है। का गिफ्ट दे हे मोला, मैं देखना चाहत हूँ। बहुत देर से छुपात रहिस, काबर की है। संगवारी हो, मोला मिले हे रिटर्न गिफ्ट, रिटर्न गिफ्ट मिले हे। अरे देना, देना, वाह। पहनेगा इसको? पहनेगा? हाँ। हाँ, ठीक है। मैं रख देता हूँ। रिटर्न गिफ्ट तो देख के बड़े एक्साइटेड हैं। Thank you, कमल। बहुत देर से छुपात रहिस मोर से। देखत रहे, मतलब, ये लाए रहिस का। रानी हार तो नहीं है। अच्छा, बनवा। बाप रे। ओ, वाओ। तो देखो संगवारी हो। तो संगवारी हो, रिटर्न कस्टमाइज का। बहुत ही खूबसूरत। ये तरफ बाबू के पिक हे, बाबू अउ पापा के। तारीफ। Thank you. कैसे लगा? अरे। हमारी ये मोर गिफ्ट है। एला भी खोले कि बाबू पाए हे और पापा का। एला मैं ऑनलाइन मंगाहूँ संगवारी। मेला लगिस कि 13 तारीख में रेड मारते हैं। मतलब बाबू के तरफ से वही पैसे देते हैं। एल, एल धर, इसमें चाट ही गिफ्ट कर लेते रख। देख रे, देख। बचा के ना। ए, गुरुजी बेटा, ए। चीनी। नाजुक चीज है, नाजुक। ये हरे शर्ट। आपको ये कलर बहुत पसंद था ना? सारिका दीदी के भैया के समय गिफ्ट के। हाँ, लेकिन पुराना हो गया। खोल ले, काहे दिला? हाँ। हमरो पति मन के बर्थडे आने वाला है। हमू मन गिफ्ट हम का है, बता चले। का है? सोच ले, हमू मन ला रिटर्न गिफ्ट मिलना चाहिए, है ना? हाँ, रिटर्न गिफ्ट दे। भैया दी सो देख सारिका दीदी। रिटर्न गिफ्ट मिल गया यहाँ पे। हम तो अच्छी देखो, संगवारी, कब तक कंजूसी। दूसरा भी होता है। वाह। बड़े पापा की। अरे वो बड़े पापा का है, क्या चीज है ये तो बता। क्या चीज है बता तो, क्या चीज है वो? क्या बोलते हैं उसको? मेरे पापा दिए करके रख रहे हैं। क्या चीज है वो बता। दे दे। नाम भी जानता नहीं है, मेरा, मेरा। क्या नाम है बता उसको, क्या बोलते हैं? क्या बोलते हैं इसको? Body spray. हाँ। ठीक है। ओ संगवारी हो, पता है बाबू के अभी गुड मॉर्निंग होही 2 बजे। 2 बजे के बाद तो नाइट ड्यूटी लगने वाला है संगवारी हो मोर। पता नहीं कितने देर, मैं तो बोलता हूँ कि थोड़ा सा जल्दी सो जाते हैं और बात सुन लेते हैं। वाह, लेकिन संगवारी हो, बाबू बहुत चीटिंग करथे। जब ओकर पापा आथे ना, तो जल्दी सो जाथे ना, अउ मैं जब जागत रहथों तो पूरा मोला जगाथे हर रात भर। देखो। को जगाएंगे, पापा के साथ सो मोला ना झूठा साबित करना चाहथे बाबू। दीदी, दीदी, जग रहे, जग रहे। पापा के साथ सो जाएंगे। पापा आता है तो थक के आते हैं, मम्मी तो घर में रहती है, इसीलिए जगाएंगे। अब बाबू बड़ा होगा तो आपके जैसे दिखेगा, लग रहा है, पता है? ओ, ओ, ओ। छोटे मोटे बर्थडे सेलिब्रेशन होइस हे, कैसे लगिस तोला? बहुत अच्छा लगिस संगवारी हो। इतना बड़े होए के बाद भी अभी बर्थडे सेलिब्रेशन होथे तो अच्छा लगथे। ओ, हमन ऐसी मनाथन संगवारी हो, बहुत झन बोलथे आप मन गाना गाथो तो हमन ला अच्छा लागथे ऐसी बर्थडे मनाए बर, नहीं? बर्थडे असन लागथे एकदम, ऐसी वाला मनाबे ता। बाबू देखो, बाबू, हैप्पी बर्थडे पापा। संगवारी हो, सबके लिए तो बहुत बहुत धन्यवाद, ताकि वो पता है कि बहुत झन बर्थडे विश करेंगे बोला, तो पहले से धन्यवाद बोलत हूँ अपन वीडियो में, और बस आशीर्वाद दो संगवारी हो। और चैनल ला जिंदगी अच्छे से सब्सक्राइब कर दो। एक चैनल ला देख लो भैया, वो सब्सक्राइब कर दो, पूरे एक आध लाख कर दो, पता नहीं। वो सबसे पहली ना, का बोलथे, मतलब मोर ओटी में लेगिस त मैं डॉक्टर मन ला बोल दे रहूं कि ना सबसे पहले ओकर पापा ल देना, काबर कि ये भी बहुत तपस्या करे हे संगवारी। सबसे पहले ओकर पापा ल बोलूं, मोला होश नहीं रहिस तब भी मैं ऐसी बोले, एनेस्थीसिया लगे रहिस हे, सबसे पहले ना बाबू ल ओकर पापा ल देना करके। तो सबसे पहले तोल दिस त कैसे लगे रहिस? खतरनाक गूज़बम्प वाला एक्साइटमेंट है संगवारी, एकदम फीलिंग्स। तो वीडियो देखे हो ना सबसे पहली वाला, एकदम बस अंदर से बहुत ज़्यादा खुशी और बॉडी एकदम ऐसे रुआ खड़े होए वाला का, मतलब एकदम हाथ वाथ भी एकदम टाइट हो गए। मतलब ऐसे लगिस होही ना तोला सबसे बड़े गिफ्ट मिल गे सच में, है नी? ओकरे कारण संगवारी हो सोचत रहिस कि ना अप्रैल में आतिस बाबू ह करके। हाँ, मैं सोचे कि एकरे साथ बर्थडे मनाते हैं, लेकिन ये मार्च में। एला बहुत जल्दी आएगा। जैसे मैं अलग से बर्थडे चाहिए भैया, अलग महीना। दादी, तैं कुछ बोलना चाहत हस? मैं खुशी मनात हूँ बेटा। खुशी मनात हूँ दादी। संगवारी हो, खुशी मनात। हाँ। तो सब कोई बहुत खुश है संगवारी हो, जैसे कि देखत हो हमारे घर में कितना खुशी के माहौल है। वो अभी कुछ कुछ कार्यक्रम होही छोटे मोटे धीरे धीरे, तो आप मन हमन के चैनल में नया हो तो चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लो। देखो संगवारी हो, एकदम चुपचाप खड़े हो गोठियात किचन में आया, देखते आदे सर, एती देख छोटू भैया, एती देख छोटू, देख सब कोई कन खड़े है ना, चाहे वो नहीं का नाक गोठियात है। ये देख। सब झन के बीच में नहीं गोठियान ना, चुपचाप एकदम। देखे? ये देखो संगवारी हो। एकदम शर्मावत हे। एकदम शर्मीला। देखता हो। तोर पति गोठियाथे, इसने चुपचाप किचन में लेके। हाँ भाई, नहीं, फुसुर फुसुर नहीं गोठियाथों। संगवारी। अब दे संगवारी, एदे कन जाना, एदे कन जाना। आज मैं बता दूं, संगवारी हो, ऐसा ए हाँ, संगवारी हो, इसने फुसुर फुसुर गोठियाथे ना, एकर बाजू में बैठे रहे, तेला सुनाई तेला सुनाई नहीं दे, पता है, कहाँ से मैं बने गोठियाथों संगवारी हो, पूरा एक्सपीरियंस संगवारी हो, पता है, पूरा एक्सपीरियंस जो लव एक्सपीरियंस से बता देते हैं, पर प्लीज बताना, काली बताए, इसलिए बताना। हाँ, बताना। हमन ला बताइस ने। अउ संगवारी हो, नॉर्मल गोठियाथों संगवारी हो। हाँ, नॉर्मल नहीं गोठियाए भैया। तू मोला गाना सुना, फिर मैं का करूँ? अउ संगवारी सुनाबे नहीं करे, हमन ला सुनाबे नहीं करे, गलत। तू मन अतका दूर नहीं सुनाई, नहीं बीच कन में तेकर बाजू सोथों संगवारी हो। एक साथ दोनों जन एक साथ सोते ना, जब तीनों कोई माँ हुए, है ना? मोर बाजू में सोथे, मोला ऊँघ आ नहीं समझ आए संगवारी हो एकर। तो संगवारी हो, जैसे कि ना, ये वाला बर्थडे बहुत खास रहिस हे हमर मन बर, मतलब ओकर पापा बर बहुत ज़्यादा खास रहिस हे, और मोर बर तो खास ही, काबर कि मैं बहुत दिन से मम्मी बनना चाहत रहेंव, त मम्मी बन गे हूँ। और मम्मी, तैं भी कुछ बोलना चाहत हस? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोर बड़े बेटा यानी कि समीर के बर्थडे 18 अप्रैल। वो दिन मोर भी पहला बर्थडे रहिसे। पहला बच्चा हरे तो पहला बच्चा के सेती, है ना? तो मोर बेटा ला भर भर के आशीर्वाद दुहू और ओकर सारिका के चैनल ला सब्सक्राइब कर दुहू, लाइक कर दुहू और मोर बेटा ला खूब आशीर्वाद दुहू कि अपन जिंदगी में, अपन भविष्य में खूब आगे बढ़े, ओकर भविष्य उज्जवल हो और सदा ओमन हा खुशी रहे, खुश रहे। भगवान भोलेनाथ के आशीर्वाद सदा ओकर ऊपर बने रहे। जैसे कि संगवारी हो, देखो, भगवान भोलेनाथ के आशीर्वाद हो, आप मन भी बहुत झन बोलो कि दीदी आपके गोद भर जातिस, तो हमन ला अपन बेटा मिलिस अविश, तो ये वाला बर्थडे बहुत ज्यादा खास रहिस हवे। मोर अविश के पहला बर्थडे रहिस, पापा के बर्थडे मनाइस हे। मगर सो गे। तो संगवारी हो, आज के ब्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दो। हाँ संगवारी हो, आप मन ना बहुत झन पूछत रहो, दीदी आप मन पशुपतिनाथ के उपवास के विधि बताना और आंकड़ा के जड़ के विधि बताना, तो कमेंट करना संगवारी हो, ओकर बाद मैं बताहूँ कि मैं कैसे करे रहेंव। मतलब आप मन प्रदीप मिश्रा ला भी देख सकते हो, लेकिन सेम वैसे ही करे रहेंव, लेकिन मैं फिर भी बता दुहूँ आप मन ला, ब्लॉग बनाहूँ तो छोटे से, मतलब क्लिप में बता दुहूँ कि कैसे रहे हों मैं हा, जेकर से मोला कंसीव होइस हवे। तो आज के ब्लॉग वीडियो यहीं तक रखथन। वीडियो ला लाइक कर दुहू, चैनल में नया हो तो चैनल ला भी सब्सक्राइब कर दुहू। मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।